का हो धुरंधर भैया, कितना बार कहले बनी सन कि साथवा गाना मत रिलीज करिए। अब जैसे मौका मिलल हो वैसे फेंक दिल। देखी ना धुरंधर भैया को गाना फेंक दिल बना, जम के विवाद होता। अब के उनमें कल आगे जाए वाला बा, ये देखे वाला बात। लेकिन पावर कहाँ से शुरू होला, अब एकरा बारे में रौरा का कहे, रौरा बताई। देखिए, सबसे पहले जितना भोजपुरी श्रोता बा, जितना लोग वीडियो देखता, सबके प्रणाम बा। हमरा कहे के मतलब ई बा कि धुरंधर भैया गाना रिकॉर्ड करके वीडियो करके फाइनल करके रखले रहन, ठीक बा। वो इंतजार करत रहन कि कब पावर स्टार पवन सिंह के गाना आ चाहे टीजर आ चाहे पोस्टर बने जौन कोनो प्रकार के अपडेट होने से होई तो हमनियों के कइल जाई। अगर ऐसा ना रही तो कालो के उनको डेट रहुए, काल काहे ना कौन आज छोड़ के काल करते तो गाना बनल बनावला डिले हो जाता। जहिया पावर स्टार एक मतलब सीधे बोल कि विवाद करे के चाहत नहीं। अब 22-23 को गाना हम फेंकतनी या सब के सब फ्लॉप जाता, तो हमारा दिमाग में टेंशन होके करी कि केनाहू ना केनाहू से हम बाजी। अब केनाहू ना केनाहू से बाजी एक मतलब ई ना भइल कि हम डाल देनी या बाज गनी। केहू ना केहू से विवाद जरूर करें तबे बाजम। अब विवाद खातिर के चाहिए, सबसे बड़का एगो स्टार बड़ा ना, उनकरे से केहू विवाद कर लिया फेमस हो जाए। आजकल केहू के भैया फेमस होके के मन करता नु तो सीधे स्टेज पर होको चाहे कहीं होको। एक जना स्वाभिमान वाला बड़न, उनको बारे में देख लेवी। धुरंधर भैया के बारे में रोरा देखबे करेनी। एक जना औरी बड़ी जे थाली में खा के छेद कर दिया, माने जेकरा फेमस होके के मन करता नु सब केहू नाम ले लेता, एकदम एथी हो जाता। सबसे पहले हम लोग बताओ तनी कि भोजपुरी इंडस्ट्री में जे भी बा, वो पावर स्टार एक दिन वो बात कहले गो कि आप कहीं से भी उठाइएगा पावर स्टार पवन सिंह में जरूर टच करेगा। अब वहू पर विवाद बनावे के कोशिश कइला नहीं। देखिए, विवाद बनावे के ई मतलब बानू कि ई लोग उनकर नाम ना लीनू तो ई लोग के कुछ ने के हिट होकर ना गाना हिट होई, ना ई लोग चर्चा में रही, ना प्रोग्राम हिट होई। प्रोग्राम इनकर ना जम पावेला तो नाम ले जाओ के लेके नीचे से दर्शक बा हुक्की मारेला तो इनका लोग के बुझाला जे जम गए। सुनने है कि गोपालगंज में पानी उनी चलल बा, माने केगा चलल बा तो सब के जानत छोड़ी। उ तो माने कोनो भी कलाकार के ऊपर वैसन हो सकता, लेकिन ए बार मत के ऊपर ना, लेकिन करे के ना चाहिए। भले केहू होखो, ठीक बा, कुछ लागो ई सब ना करे के चाहिए काम। लेकिन जेगा हमरा धुरंधर भैया के दिमाग चलता, ई हमरा लागत है कि दिमागवा हमर धुरंधर भैया तो सीधे स्टेज पर से कहत रहन भैया कि हम इंटरनेशनल चोर हैं। अब ई पर ओरा का कहे के चाहिए, सच्चाई बात अपना मुंह से खुदे निकल जाता। लोग एगो कहला नु जे एगो तो चोरी दूसरे सीना जोरी, ठीक बा। का कहले बड़े इंटरनेशनल चोर है। सही बात बा, उ इंटरनेशनल चोरे हुआ। उनकर जितना गीतकार बड़े एक आध आदमी के छोड़ के बाकी सब चोरे हुआ सन। उनके अपन गाना ना लिखे के लुरावला, ना अपन गाना कुछ देखा तनी कि एगो ढिंढोरा पीट के या लाइव आके कहत कि बाप रे गाना हम का तैयार कइले बनिया, सब हमार गाना हो। आ एगो ना होला कि ई चोरवा के तिनका के दुकेगा ना देहातवा में कहानियां कहे लो। अब उ कहता कि हम मुंह से निकाल देम न कोनो शब्द, मान ली कि राउर नाम हवे, हम रौरा नाम के पहिलका अक्षर निकाल देम तो लोग चोरी कली। अब एंगा देखी चोर आदमी के साथ बनता। देखी एगो बात रउआ सुन ली, जौन आदमी जौना मानसिकता के रहेला नु ओकरा नजर में निम्नो आदमी नु ओकरा बुझाला जे हम जेगा सोचता नहीं वही वो सोचत होई, ठीक बा। तो कबो ऐसा ना रखे के चाहिए। उनकरे के हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में जे भी बा स्टार कास्ट माने स्टार लेवल पर जे भी बा वो सब लोग उनका ले बेटर बा, उनका ले बेहतर बा। आ उनकर चोरी के हर जगह कोनो ऐसा गाना ना होके जवन की विवाद में उ ना रहस, आ चाहे उनकर चोरी के ना होके, लेकिन और लोग के ना आवेला। ए पे उनकरा कम से कम ध्यान देवे के चाहिए। लेकिन एगो और बात बा, उ आज जौन ई करत रहे उ वही के पैसा ले ले, उ कइले के विवादे कइले के पैसा। एगो और विवाद के नया न्यू जौन बा थी उ हमार धुरंधर भैया चालू कर देले बड़न, आ बो देले बड़न। आ सब के जानते बा कि काहे जौन बा कल दोनों गाना एक साथ आवता, काहे से कि पोस्टर लगावे बा 4 घंटा में 1 मिलियन के, 2 घंटा में 1 मिलियन। देखिए आज कितना दिन से ना लागत रहल। आज धुरंधर भैया आज हमरा पावर स्टार के गाना के पोस्टर टीजर दोनों रिलीज भइला, ठीक बा। आज धुरंधर भैया रिलीज कइला हन। आज रात में धुरंधर भैया उ कंपनी मालिक से सेट कर लिया। कौन कंपनी से होता इनकर गाना? इनकर गाना देखनी है ना, खाली यही देख लेनी है बस कि आवता है गाना। अच्छा, कोनो कंपनी से आवता, वो कंपनी से ही सेट कर लेला हुई है कि आप पुष्प ऐड प्रमोशन सुबह ही लगा दीजिएगा, चाहे राती है लगा के छोड़ दीजिएगा, भले हमको कम पैसा दीजिएगा, भले कम पैसा दीजिएगा। काहे कि काल उनका तुलना पावर स्टार से करे बा। उनकर गाना धरातल पर बाजे ना बाजे वैसे मतलब नहीं है, उनका व्यूज देखा बा, उनका ट्रेंडिंग में आवे के बा।
लेकिन भैया इसे ना होला तहार ई बात तू माना कि तहार ई लगन में एको गाना ना बजल। बाकी पावर स्टार के जौन गाना बा उ एगो कोनो छोट कंपनी से आवता, ठीक बा। तो बाकी रउआ लोग विवाद जौन बा ई लोग करे के लाइक करी कमेंट करी, विवाद जौन बा ई लोग करे के एकदम तैयारी कर रहल बालो। हमरा साथे हमर बड़का भैया रहनी है। आप लोगों के कैसा लागल है वीडियो आप लोग कमेंट करके जरूर बताएं, लाइक करी शेयर करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर